रघुनंदन राम राम, श्री राम राम भरताजज राम राम, श्री राम राम रन करकस राम राम, श्री राम राम शरणम भव राम राम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। तुलसीदास के चरण कमल को बंदौं शीस नवाय, गुण गाऊं सिया राम के हनुमत होहु सहाय। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने। भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने। ओ भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने। भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने। राम को मनाने सिया लखन को मनाने। राम को मनाने सिया लखन को मनाने। भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने। भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। अयोध्या कांड में भरत महाराज चित्रकूट जाथे राम सरकार ला मनाए बर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ चौथा पहर में, हाँ, तीसरा पहर में प्रयागराज पहुंच गे, अभी चौथा पहर शुरू हो गे, तब हमर कथा शुरू होथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चार पहर दिन, चार पहर रात, अउ दोनों मिलाबे तब अष्ट पहर होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जब भरत महाराज अयोध्या वापस गिस ना, राम सरकार ला लाने बर, त तीसरा पहर में, मतलब 2 बजे के समय, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सूर्योदय से पहले 6 से, 6, 7, 8, एक पहर, 9, 10, 11, दो पहर, है नी? 12, 1, 2, तीसरा पहर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ 3, 4, 5, ये चौथा पहर हे। तेमे रामायण में तीसरा पहर के बात लिखाय हे, है ना? 2 बजे समय में प्रयागराज में खड़े हो गे कोन? भरत महाराज। अउ गंगा, यमुना, सरस्वती, त्रिवेणी संगम प्रयागराज में याचना करे लगे, महाराज, मोला ते मुक्ति मत दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त का चाहिए? प्रयागराज से याचना करत हे। देखो, अभी हमर संचालक महोदय किहिन हे कि एला शिवरी नारायण मान कहिके। मैं एके ठन नी मानों ददा, इहाँ तीरथ आय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अजी जे दिन राम जनम श्रुति गावही, राम हो सिया रामा। जे दिन राम जनम श्रुति गावही, राम हो सिया रामा। तीरथ सकल तहाँ चले आवही, राम हो सिया रामा। तीरथ सकल तहाँ चले आवही, राम हो सिया रामा। तीरथ सकल तहाँ चले आवही, राम हो सिया रामा। तीरथ सकल तहाँ चले आवही, राम हो सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीर्थ के निवास हो जाथे, जेकर राम कथा होथे, ओकर सकल तीर्थ के निवास हो जाथे। ये बात, एके ठन शिवरी नारायण के बात नहीं। जे दिन राम जनम श्रुति गावही अउ तीरथ सकल तहाँ चले आवही। अभी गरियाबंद नहीं हे, अब इहाँ तो 40 मिनट के समय हे। अउ वेद पुराण का बताथे, कोटि कल्प काशी बसे, मथुरा कल्प हजार, अउ एक निमिष सरयू बसे, तुले न तुलसीदास। रामायण में लिखते हे, एक निमिष घलोक अयोध्या के सरयू तीर में खड़े हो जाबे ना, त ओकर पुण्य के तुलना नहीं कर सकों, कहा तुलसीदास। अब इहाँ तो हमन ला 40 मिनट के लहारा मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर श्वेत अउ श्याम हिलोर मारत हे, लहरा मारत हे ना, गंगा यमुना, तिही से निवेदन करे लग गे। कोन हा? भरत महाराज। का कहत हे? अर्थ चाहिए ना धर्म काम चाहिए, कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। अर्थ चाहिए न धर्म काम चाहिए, कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। अर्थ चाहिए ना धर्म काम चाहिए, कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। अर्थ चाहिए। चाहिए, न धर्म काम चाहिए, कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। कौशल्या कुमार मुझे राम चाहिए, कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। कौशल्या कुमार ताली सब लोग बजाना है। राम चाहिए। कइसे? काबर भरत एके झन नइ गे हे ना, वो तो अयोध्या वासी मन पूरा गे हे भगवान ल मनाए बर। एके झन भरत जा रहितिस ते बात अलग। अब तीर्थ स्थान में गे हे त सबो ल लहारा लेना पड़ही, सबो ल प्रणाम करना पड़ही। अभी कथा म सब जुड़ जाव, है ना, सब अयोध्या वासी बन जाव। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। अर्थ चाहिए ना धर्म काम चाहिए, कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। अर्थ चाहिए न धर्म काम चाहिए, कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। कौशल्या कुमार मुझे राम चाहिए, कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। कौशल्या कुमार मुझे राम चाहिए, कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। ओ, अर्थ चाहिए ना धर्म काम चाहिए, कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। अर्थ चाहिए न धर्म काम चाहिए, कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। अर्थ न धर्म काम रुचि, गति न चहों निर्वाण, जन्म जन्म राम पद यह वरदान में आ। है नी? मोला भगवान के चरण कमल चाहिए, मोला अर्थ चाहिए, न धर्म चाहिए, न काम चाहिए, एमे मोर रुचि नहीं है। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रयागराज से निवेदन करे लग गे, प्रयागराज, है ना? हाँ, प्रयागराज में जाबे त उहाँ के आनंदे अलग रथे जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तीर्थ के महत्व अलग हे ना, एकरे सेती तोला तीर्थ कथे। अउ सबो ल नी तीरे ओहा, जेकर भाग रथे तिही ल तीरथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमरो भाग जागे रहिथे, तीरा गे नहीं। हाँ, ओ पार देखे जी, प्रयाग में त नहा डारे, अउ जगह जगह नहाए से का मतलब हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जे दिन राम जनम सुरती गावही, तीरथ सकल तहाँ चले आवय। ये तीर्थ हे, अभी गरियाबंद नहीं हे। हाँ, भोरहा मत रबे कर बइठ के दे। हम गरियाबंद में बइठे हन कबे त अइसन बात नहीं। प्रयागराज भरत महाराज ला, हाँ, निवेदन करत हे भरत महाराज, प्रयागराज ला कहत हे महाराज, आप तीर्थ के राजा हो, जतका तीर्थ हे तेकर राजा कोन हे? प्रयाग। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तीर्थ मन के घलोक राजा हे। है नी? ए बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब प्रयागराज ले निवेदन करे लग गे, मोला अर्थ नहीं चाहिए, न धर्म नहीं चाहिए, न काम नहीं चाहिए, एमे मोर रुचि नहीं है महाराज, केवल भगवान के चरण कमल में मोर प्रेम हो जाए, अतकी वरदान मोला दे दे। तब लहरा मारत रहे न त प्रयागराज से, हाँ, आवाज आए लग गे, कहे लग गे, भरत, अरे तोर प्रेम निश्चल हे भइया, सत्य हे प्रेम। अब भगवान सत्य प्रेम ला स्वीकार करथे, आप अपन काम करते रहो, भगवान के प्राप्ति होगा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अजी निर्मल मन, निर्मल मन, जन सो मोहि पावा। जन सो मोहि पावा। मोहि कपट, मोहि कपट, छल छिद्र ना भावा। छल छिद्र ना भावा। मोहि कपट, मोहि कपट, छल छिद्र ना भावा। छल छिद्र ना भावा। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। ये बात हे तो प्रेम हा सत्य हे भरत, अब भगवान को प्राप्ति हो जाए, मेरा आशीर्वाद। तीर्थराज याचना आशीर्वाद देत हे, ओतकी जुवार देवता मन सब फूल बरसाए लगे। काकर ऊपर? भरत ऊपर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भक्ति भक्त भगवंत गुरु, चतुर नाम बपु एक, तिनके पद वंदन करूं, नासै विघ्न अनेक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भरत महाराज ऊपर देवता मन पुष्पक वर्षा करत हे जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावे हो राम। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावे। एला बजाव ना वो। अब तुंहर बल ले, हमर बल ले, हमर मन कर आर्गन मार्गन नहीं, अतकी झनन ह। मरन चाहे बाँचन देखे जाही। अब ताली तुमन बजात हव ना, हो गे अउ का? है नी, श्रोता वक्ता ज्ञान निधि, कथा राम के गुण। जब तक श्रोता वक्ता नहीं मिलबे, कथा म आनंद नहीं आय। सब ल भजन करना हे जोरदार। तागा। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भले भगवान मोला कुटिल समझे, भले दुनिया वाला मन गुरुद्रोही समझे, लेकिन मोला भगवान के प्रति प्रेम चाहिए, इही वरदान मोला दे महाराज। अइसे कहिके आशीर्वाद लेथे, देवता मन फूल बरसाय लग गे। ओतकी जुवार इलाहाबाद में सब निवास करे ते ब्रह्मचारी, है ना, गृहस्थी, हाँ, 10-15 झन आदमी मन आके अउ भरत महाराज ल कहे लगे, भरत के प्रेम सत्य हे जी भगवान के प्रति, अइसे कहिके आश्वासन देथे ओला, सब गोठियाय लगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रयागराज के पाँव परिस अउ पाँव पर के भरत महाराज कहाँ जात हे? भरद्वाज मुनि, भरद्वाज महाराज गुरु के तीर चले लगे। देखो, जीवन में कोई संकट आथे ना, त गुरु उबारथे। गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर दिस, ओकरे नाम गुरु। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भरद्वाज महाराज गुरु कर चले जात हे। तब गुरु हमारे सवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। ओ गुरु हमारे सवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। भरद्वाज महाराज बइठे हे, अइसने माला धरे हे, राम राम जपे के माला हे। महात्मा मन अइसने माला धर रथे। भरद्वाज घलोक माला जाप करत हे, राम राम जपे के माला, राम राम जपत हे। अउ भरत महाराज जाके भरद्वाज कर डंडा सरन गिर गे गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पहिली पाँव परे त उसने पाँव परे कथे, डंडा सरन। अइसे लकड़ी बरोबर गिर के, हाँ, जंवारा निकलथे तभो उसने पाँव परे, लोग लइका नइ राहय तेमा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तागा, आज पंचमी के पावन पर्व हे, माता के पर्व हे, दाई ददा हो, सब ल भजन करना हे। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोरे शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। बालक बालक तोरे सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोरे सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोरे सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोरे सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। दसों अंगुरिया के अर्जी करत हे, केवल शरण तुम्हारे माँ, आशीष दे दे हो। तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। सुंदर, गुरु कर डंडा शरण गिरे हे अउ डंडा शरण गिरे रहत तेला देखिस भरद्वाज ना, दौड़त आके उठा लिस, भरत उठ उठ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ गुरु उठाइस ना, तब भरत महाराज सिर ल नीचे करके बइठे हे। जेकर मन में संकोच रथे, ओकर सिर ऊपर नइ होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सिर नीचे करके बइठे हे, मन में बोझ हे ना। भरद्वाज महाराज समझ गे, गुरु समझ जथे, अउ भविष्य ल बनाय के काम करथे गुरु। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भरत ल कहे लगे, भरत, तोर मन में बोझ मत राख, ये तोर कारण नइ होय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ते कहत हस मोर माता कुकर्म कर दिस, एकरे सेती भगवान ल बनवास हो गे, अइसन बात नइ हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे तो भगवान के विधान हे, राम जनम के कई कारण हे। राम जनम के हेतु अनेका, परम विचित्र एक ते एका। लोक मत के देखे देखे, लोक मत के हिसाब से देखबे त कैकई दोषी हे, अउ वेद मंत्र के हिसाब से देखबे त सरस्वती माता दोषी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे देवलोक ले वो आइस, कइसे? अउ देवलोक ले आके मति ल कोन भरमाइस? सरस्वती माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लोक मत के हिसाब से देखो त कैकई अतक प्रेम करे राम ला, कौशल्या ले ज्यादा प्रेम राम ला करे कैकई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बचपन में राम ह कौशल्या कर नी सुते, कैकई कर। अउ कैकई कर सुते त ओला कहे लग गे, माँ, मोला वन के राजा बनाबे वो, अयोध्या के राजा मत बनाबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कइसे गोठियाथस बेटा? ते बड़े बेटा आस, अब बड़े बेटा ह राजकाज के अधिकारी होथे। अउ तोर रहत ले कोन बनही कथे, भरत ला गद्दी दे दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसे किहिस नहीं, कैकई कथे बेटा, ते बनवास जाहूं कथस, बनवास जाबे ना। हाँ, तब मोर मांग के सेंदूर नी बांचे। काबर? मोर पति हे ते तो, हाँ, प्राण। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, मोर पति हे ना, तोला प्राण से प्रिय समझथे। अब प्राण निकल जही मोर पति के, मैं रांड़ी हो जाहूं, विधवा हो जाहूं, मोर मांग के सेंदूर मेटा जही। कहे लगे माँ, हाँ, दुनिया में माता च भगवान के काम ला आगे बढ़ा सकथे। सबले बड़े देवी देवता माता पिता। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ माता पिता गुरु नावही माथा। दई ददा के आशीर्वाद बिना, गुरु के आशीर्वाद बिना भगवान के घलो काम आगे नी बढ़ सके जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कैकई निवेदन करे लग गे, माँ, तिही मोला वन के राजा बना सकथस। कैकई कहे लगे, ले बेटा, अरे जनम ले हस ते काम ल मैं सफल बनाहूं, भले दुनिया मोला गारी दे, भले रांड़ी हो जाहूं, हो जाहूं, लेकिन तोर काम ला आगे बढ़ाहूं। तब कैकई के राम, कौशल्या के सुख धाम। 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 अलख निरंजन मइनसे बन गे। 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 हरे बर धरती के भार, हरे बर धरती के भार। कैकई के राम, कौशल्या के सुख धाम। कैकई के राम, कौशल्या के सुख धाम। ओ, कैकई के राम, कौशल्या के सुख धाम। कैकई के राम, कौशल्या के सुख धाम। ये बात हे, माता कैकई भले मोला दुनिया गारी दे बेटा, लेकिन तोर काम ला मैं बना के रहूं। देखो, माता सबले बड़े देवी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पिता, माता पिता गुरु, एकर आशीर्वाद होय बिना भगवान घलोक जनम लिही त ओकर, हाँ, जीवन में गति नी हो सके, प्रकाश नी हो सके। ये बात बतात भरद्वाज महाराज कहे लग गे, भरत, तोर मन में उदास मत हो, माता कुकर्म कर दिस, एकर सेती तोर मन में बोझ हे, एकर सेती तेह चुपे बइठे हे। अइसन दोष नहीं हे, माता के दोष नहीं हे, हे ना? लोक मत के हिसाब से कैकई दोषी, अउ हाँ, वेद मत के हिसाब से शारदा मैया, वो तो लीला हे ना, अयोध्या के राजा बन जाही, त दुनिया के उद्धार कइसे करही, सबरी ल कइसे तारही, केवट ला दर्शन कइसे दिही, कइसे? सब भगत मन ला तारही कइसे भगवान? एकर सेती देवलोक ले शारदा मैया ल भेजे गे, अउ सरस्वती मैया आके मति ल फेर देथे ना, तब काम होथे। हाँ, जेकर से काम लेना रथे, भगवान ओकर मति ल हरण कर लेथे। तइसने कैकई घलोक मति हरण हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त तो गाम कहत रथे, वो सियान हो कइसने गलती करही जी? अरे वो तो तोर ऊपर रही त तहू जानबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जे रोज माता अउ कैकई हा भगवान के दर्शन करत हे, ते भगवान असन बनवा देवा सकथे, मति कतका जुवार हर जही तेकर ठिकाना नहीं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जेकर ऊपर आथे ना भगवान, ओकर मति के हरण करथे, ओकरे सेती गलती करथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भरद्वाज महाराज बइठे हे, प्रयागराज ले गंगा जी के दर्शन करके आए हे। अउ गंगा के दर्शन करबे त का गंगा हे वो? भागीरथी। गंगा ल कोन लाने? भागीरथी महाराज। गंगा ला लाने भागीरथी हो, गंगा ला लाने भागीरथी। गंगा ला लाने भागीरथी हो, गंगा ला लाने भागीरथी। ओ राजा सागर कर नाती, गंगा ला लाने भागीरथी। राजा सागर कर नाती, गंगा ला लाने भागीरथी। ओ राजा सागर करनाती, गंगा ला लाने भागीरथी। राजा सागर करनाती, गंगा ला लाने भागीरथी। सुंदर, गंगा ला भागीरथी लाने, राजा सगर के नाती। प्रेम से बोल गंगा मैया की जय। उही गंगा, यमुना कोन हे? सूर्य देवता के ओकर बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूर्य देवता के तीन पत्नी, एक झन के नाम संज्ञा, एक झन के नाम छाया, अउ एक झन के नाम बड़वा नाम के स्त्री। पहिली स्त्री के, हाँ, संज्ञा गर्भ से यमराज अउ यमुना मैया प्रगट ले। जे जीव लेके काम करथे, वो सूर्य देवता के बेटा हे। यमुना ओकरे बेटी, छाया के गर्भ से शनिदेव, अउ बड़वा नाम के स्त्री से दो पुत्र होइस सूर्य देवता के, एक झन के नाम अश्वनी अउ एक झन के नाम कुमार। वो देवलोक के डॉक्टर हे, पैरासिटामोल से सूजी देल नी लागे, ओकर हाथे म काम हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अभी कोरोना होइस त तीन ठन गोली दे दिन, सूजी लगा दिन, बांच जबे, बांच जबे, राम राम कबे त बांचबे। कइसे? राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। अउ कतको पैरासिटामोल खा रहो, अब नहीं बांचे, मैं बता दे। भगवान के कृपा होही तभे बांचबे जी। राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन? मइनसे बर आहे वो बीमारी। एको ठन कुकुर ला वैक्सीन लगे हे? दूसरा जीव ला लागत होगा, न तो वो नहाय नहीं, न तो गरम पानी नहीं पिए, न ओला वैक्सीन नहीं लगे। एक ठन जीव ला कोनो ला ए कोरोना नहीं घालिस, केवल हमीच मन ला घालत हे। काबर? अरे मानव तन धारण करे हो, त कम से कम मानवता म रहव। अब इही शुरुआत हे रामायण के, मैं बतात हंव। सरकार घलोक समझ गे, कोरोना ल भगाना हे त रामायण करवाव, नहीं तो एको झन नहीं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमर कर फोन कर रही तब हम जानत हन। राजी में पहिली कबे गा तहन वहाँ राज्य स्तर वाला में तोला चलना हे कहे। बिना राम के कोनो बांचे नहीं, त हमन बांचबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सूत्र हे, एला समझो। सरकार असन भगवान के निवेदन करत हे, त ते आवास मकान बनाए हे त नहीं भजबे। हमन नान नान मन भगवान के अब विद्रोही बनत रथन गा, ई तो दुख के कारण। सरकार असन ला भगवान के काम में आगे बढ़ना पड़ गे, जगह जगह, पंचायत स्तर हो, चाहे राज्य स्तरीय होय, तहन वहाँ अउ काय काय म अउ होही कथे। अब समझ जान, ओती गेच नहीं हे त थोरे बता देबो यार, अभी इजे तक सीमित हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो भगवान के काम में अग्रसर होना पड़थे। अब जे जीव भगवान के आघू आथे ना, भगवान ओकर कल्याण करथे। शरणागति, तगा। गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध विसार। कतको गलती करे हस, भगवान के शरणागति हो जाबे ना, त भगवान ओला क्षमा करथे। एकरे सेती ओला भगवान कथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, वो दुख में दुखी होय, न सुख में सुखी होय। भगवान राम ला बनवास के समय पाछू पता लगिस, पहिली तो राजकाज के, हाँ, घोषणा हो रहिस का, काली सुबह भगवान ला राजा बनाबो कहिके। कइसे? उद्दे तोला राजा बनाना हे कबे अउ रात भर में बदल जही, ते जा गा बनवास कबे त आपके बेटा बहू मन जही। कइसे? नी जा सके भई। अब एक झन गिस ते गिस, ओकर पत्नी सीता जी कहाथे, महूं जाहूं महाराज, ते जात हस त मैं का करहूं? कहे लग गे, आजकल के नारी होती त मइके म रहा दे, 14 साल बाद आबे त उधार ले लेवत आबे मोला। इहां 4 दिन गांव जाथे, तिहां तो ओकर दई घर जाथे, दई मन। कहाँ जात हस? त 4 दिन के ड्यूटी हे वो, उहाँ रायपुर जात हन, त चल हमन मइके छोड़ दे हमला। अउ उधार ले आबे त लेत आबो, हम इहाँ अस कटात रहबो। दई ददा के सेवा नइ करे, सास ससुर के वो। आजकल वो अपन मइके म समय बिताय। कइसे? लेकिन सीता ल देखो, जनक नंदिनी, न घाम ल जाने, न प्यास ल जाने, न ठंडा ल जाने, भई राजकुमारी वो, जनक के। ते ह जंगल में जाए बर तैयार हो गे, अउ लखन असन भई, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे भई बनवास होहे त होहे, लखन लाल जाए का जरूरत हे? लखन लाल कथे, बड़े भइया, ते जात हस त महूं जाहूं। कहे लगे, देख भाई, माता से आज्ञा ले ले। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। महतारी से आज्ञा ले ले। त ओकर माता के नाम का नाम हे? सुमित्रा। कइसे? सु मतलब अच्छा, अउ मित्र मतलब हित के काम करथे, तेला मित्र कथे। हव, सु मतलब अच्छा अउ मित्र। सु अलग-अलग जगह हे ओकर भई। हव, सबो जगह सु मतलब अच्छा नइ होय, अउ कु मतलब खराब सबो जगह नइ होय। हव, हमन पढ़त रहन तब वहाँ सागर से गुरुजी आय रिहिस हे। हव, हमर गुरुजी मन बइठे हे, सब पढ़ाय हे ते मन, हे नी? सब बइठे हे, ओमन हमन ला शिक्षा अध्ययन करवइन हे। त सागर से गुरुजी आय रिहिस हे यादव सर, त हमन ला बतात रहय वो, सु मतलब अच्छा अउ कु मतलब खराब। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक झन पढ़िस अउ ओकर शादी तय होगे, अउ शादी तय होइस तब पहुंचिस गा वो कहाँ? बरात, अउ बरात गिस त ओला स्वागत करिन कुंवर कहिके। है नी, आइए कुंवर सर जी, आइए। अइसे किहिस, कु मतलब खराब गुरुजी बताय, अउ सु मतलब अच्छा। ए, मेरे को कुंवर साहब मत कहो। त का कबो? कथे सुअर साहब कहो। सु मतलब अच्छा, वो सुने लगाथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त सबो जगह के अलग-अलग विषय हे भाई, सबो जगह सु अच्छा नहीं होय, न सबो जगह कु खराब नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सुंदर। भरत महाराज, हाँ, के अविरल प्रेम हे भगवान ऊपर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अविरल प्रेम, ओकर असन भगत होइच नहीं सके। विश्व भरन पोषण कर जोई, अउ ताकर नाम भरत अस होई। ये विश्व ला पोषण, भरन पोषण करे के जिम्मेदारी ओकरे ऊपर जनम ले हे। राज करे बर नहीं ले हे भाई, वो तो नाम होय, नाम धरन धरिस न वशिष्ठ, तब ओतकी जुवार ओकर कहि दिस, विश्व भरन पोषण कर जोई, अउ ताकर नाम भरत अस होई। ये विश्व के भरन पोषण करे बर जनम ले हे ददा, एकर नाम भरत होई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओकर नामे झलकत हे कि भरत में कतका विरल भक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भरत अविरल भगत हे, सत्य हे। वो तीर्थराज प्रयाग घलो कहि दिस कि तोर भक्ति हा, है ना, अविरल हे। भरत सत्य प्रेम करत हस, भगवान के प्राप्ति होही। जा, भरद्वाज महाराज कर बइठे हे, भरद्वाज ओला अनेक प्रकार से समझात हे। गुरु हे ना, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ते अपन मन में बोझ मत राख, अब बोझ राखबे ना, हाँ, त बेड़ा पार नहीं होय भैया, निर्मल मन रख। अब निर्मल मन रख के भगवान के सन्मुख जा, भगवान तोर याचना ल पूरा करही। भरत सोचत हे, भगवान कोन जनी कइसे समय में बितात होही। हाँ, लखन लाल गे हे, देख लखन लाल, सुमित्रा, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुमित्रा, सुमित्रा माता कर चल दिस लखन लाल, वहां जाय बर पूछे बर। अब पूछे बर गिस नहीं, तब कहे लगे, बेटा, इहां का करबे अंधियार में, जेकर राम हे उही कर अयोध्या हे रे, जा ते जा। भरत महाराज ला माता से त आज्ञा मिल गे, लेकिन ओकर पत्नी उर्मिला, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उर्मिला कथे, महाराज, ते कहां जात हस? कथे, महूं जात हों बनवास, हमू जाबो। कथे, सब झन उहां माई पीला जाबो। मैं भैया भाभी के सेवा करे जात हों, दई ददा के सेवा ते इहां करबे, अयोध्या में रह। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। इंचे रह। अई त ते जात हस, दीदी जा, दीदी जाही तहूं जाबे। भाई वो मन जात हे, उंकर सेवा करे बर मैं जाऊं। अब इहां दई ददा के सेवा ते करबे, राम जी के बिना, माता सीता के बिना, मोर बिना माता पिता मन रोही त भोजन कोन खवाही ओमन ला? कइसे? उर्मिला ल कहे लगे, ते इहां रह, आरती सजात हे गा जाही कहिके, आरती करन नइ दिस लखन ला, निकल गे। पीछू ल देखिस उर्मिला कथे, उर्मिला कहे लग गे, मालिक, मोला आरती करन तक नइ देत हस, मोरो प्रतिज्ञा हे, 14 साल बाद ते आबे ना, त इही जोत में तोर आरती उतारहूं। एक नारी उर्मिला अउ एक नारी सुलोचना सती। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। उही जोत हे, आज पंचमी के दिन। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो, जग जोत जवारा जगमाग। बजाओ, देवता धामी वाला हे, वो नइ देखे इहां मंडली चलत हे कहे। वो पेली दिही में बता दे, सब ला ताली बजाना हे, भजन करो, माता के सेवा हे, अउ तुही मन तो ओकर अंश हो दाई ददा हो, सब ला ताली बजाना हे। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जोत जवारा जगमाग जगमाग हो। जगमागा जगमाग मैया, जगमागा जवारा, जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उर्मिला, है ना, उर्मिला हृदय मिला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। उर मतलब हृदय, है ना, हृदय हा पति से बिछुड़ना नहीं चाहत हे, लेकिन सती नारी ना, पति के आज्ञा के पालन करे लग गे। 14 साल ले वो जोत ह जलत रहिस हे, तब लखन लाल ला शक्ति बाण लग गे, तभो ले, हाँ, है नी, असर नहीं होइस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लखन लाल अउ सीता मैया अउ राम सरकार तीनों बनवास के समय में गे हे, इही ल याद करत हे भरद्वाज के आश्रम में बइठ के भरत महाराज हा, के एक कनी ओमन भोमरा म नइ रेंगे। बन चले राम रघुराई वो नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई ओ नैना तरसाथे ना, माता। लक्ष्मण भाई, आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। माझे म झूलन सिया जानकी, चित्रकूट बर जाई वो नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। भरत महाराज याद करके रोत हे, वो कते बन में होही, कते वृक्ष खाल्हे में शयन करे होही, बड़े भैया कुश के आसन में पड़े होही, काला भोजन पात होही, अइसे कहिके भरत महाराज के आंख से आंसू टपकत हे। भरद्वाज महाराज कई प्रकार के ओला समझाए लग गे, भरत, मन में ते दुख मत मना, भगवान तोल प्राप्त होही जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अपन ऊपर दोष मत लगा ते। अइसे कहिके भरत महाराज ल कई प्रकार से गुरुजी समझात हे, लेकिन भाई प्रेम हे, अविरल प्रेम ते काकरो रोके नइ रुके ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अविरल प्रेम, अब भगवान असन, हाँ, कोई नहीं है भगवान राम जी असन। भरत महाराज ला बताए लगे भरद्वाज, कथे, रात भर तोरे चर्चा ल सुने हंव मैं उंकर मन द्वार। सीता जी बोले, लखन लाल बोले अउ राम सरकार, केवल आपके बारे में भरत, है नी, जइसे आप प्रेम रखे हो ना भगवान पर, तइसने राम जी आप ऊपर अब्बड़ प्रेम रखे हे। हाँ, वो रात भर हम सत्संग करे, त लखन लाल अउ भरत महाराज, है नी, के बारे में ही बोले। हाँ, सीता जी ओकरे बारे में, हाँ, राम सरकार भरते जी के बारे में चर्चा करत हे कि मोर भरत हा, हाँ, कोई अनुचित काम नहीं कर सके गुरुजी। हाँ, मैं नहीं हों त का होइस, अयोध्या में भरत हे, अउ भरत हावे मतलब अयोध्या के, हाँ, कुछ नहीं हो सके। हाँ, कोई प्रकार के संकट नहीं आ सके, मैं निर्भय हूँ, अइसे कहि भगवान, हाँ, गुरुजी करा बोले हे, ते बात ला भरत ला बतात हे। कोन हा? भरद्वाज महाराज। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भरत ला बताए लग गे, भरत रोत हे, भगवान असन तो दुनिया में कोई नहीं है गुरुजी। राम जइसे देवता नहीं है, लखन जइसे वीर गा, सिया जइसे माता नहीं है, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं है, लखन जइसे वीर गा, सिया जइसे माता नहीं है, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं है, लखन जइसे वीर गा, सिया जइसे माता नहीं है, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं है, लखन जइसे वीर गा, सिया जइसे माता नहीं है, गंगा जइसे नीर गा। ओ राम जइसे देवता नहीं है, लखन जइसे वीर गा, सिया जइसे माता नहीं है, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं है, लखन जइसे वीर गा, सिया जइसे माता नहीं है, गंगा जइसे नीर गा। हो सिया जइसे माता नहीं है, गंगा जइसे नीर गा। सिया जइसे माता नहीं है, गंगा जइसे नीर गा। कहे लगे, राम जी असन मैं अउ दुनिया में पहूं कभू नइ पा सकूं महाराज। राम असन देवता नहीं है, सीता असन माता नहीं है, अउ गंगा जी असन पवित्र कोई जल नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गंगा जी के सन्मुख में हों, राम सरकार से मुलाकात हो जाए, इही गंगा से याचना करत हों। कहे लगे, भागीरथी गंगा है ना, याचक के इच्छा ल पूर्ण करथे। प्रेम से बोल गंगा मैया की जय। भागीरथी राजा सगर के नाती है, भरत, है नी? तीन पीढ़ी ले ओमन तपस्या करिन तब गंगा उहां आइस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अभी याचना करबे पूरा नहीं होही जी, ये प्रयागराज तीर्थ। हाँ, गंगा जी के पास है अउ गंगा में सब देवता के निवास है। गंगा के दर्शन हो गे, मतलब समझ जा, यहू गंगा है। वो गंगा शंकर जी के जटा ले निकले है, अब ये रामचरित मानस गंगा, ये हा शंकर जी के हृदय ले निकले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला मानस गंगा कथन। हाँ, एमे डुबकी लगाबे ना तब बूड़ा सुरस नहीं, अउ देखते रहबे, परिस धुन नइ परिस पानी, समझ नहीं आय। वो भक्ति से प्राप्त होथे। कइसे? अउ वो गंगा में, हाँ, स्नान करबे, तन पवित्र होही, मन पवित्र होही। वो शिव जी के जटा से निकले हे, अउ ये मानस गंगा शिव जी के हृदय से निकले हे। ये दोनों गंगा शंकर जी से प्रवाहित होय। रचि महेश निज मानस राखा, ये शिव जी के रचना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये का हे? रामचरित मानस भगवान के शरीर, शरीर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, ये भगवान के शरीर। अब ये एला छू डारे मतलब भगवान के दर्शन होगे, समझ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलयुग जोग यज्ञ नहीं जाना, अउ एक आधार राम गुण गाना। राम राम कथा होथे, राम के जिहां निरंतर प्रवाहित होथे कथा के, समझ जाओ भगवान के निवास होगे, अउ उही में तरना हे कलयुग में। अउ जोग हवन नहीं हो सके कलयुग में। रामायण में लिख दे हे तुलसीदास, कलयुग जोग यज्ञ नहीं जाना, अउ एक आधार राम गुण गाना। राम के नाम गाबे, बस अतकीच सार हे, हे ना? भगवान के कथा सुनो, भगवान के राम नाम गाओ, बस इही सार हे कलयुग में भैया। अब ये भगवान के शरीर हे, रामायण के दर्शन होगे, मतलब राम के दर्शन होगे। ये बात हे, तुलसीदास लिख दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, अजी रामायण सरग निसेनी, राम हो सिया रामा। रामायण सरग निसेनी, राम हो सिया रामा। उसने में हमन सरग जाबो, वो तरी डहर से चपकबे ते में। अरे कम से कम हाथ ला टांगो, ये हाथ ला ऊपर करना पड़ही जोरदार। जइसे छत में चढ़े बर सीढ़िया के जरूरत पड़थे, तइसने स्वर्ग जाए बर राम कथा के जरूरत पड़थे। हाथ ऊपर सब ला टांगना हे। हाँ, 5 मिनट बाँचे हे, भजन हो जाए त। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। त गा, पावन परम पुनीता, भजो रे मना श्री राम गीता। पावन परम पुनीत। आशीर्वाद ले बर आए हन हमन। हव, सब ला हाथ ऊपर जोरदार। अब सबो झन हमीच मन तो। ओ, मोर टूरा हे, ओ बजात हे। हे नी? हव, ये ह काका ससुर हे मन। हव, वो ह भाई हे, छोटे भाई, अतकी झन हमरे पंचायत के भाई। अउ हमन वहाँ ब्लाक वालाक वाला काम नहीं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, हमर गाँवेच के, अउ दूसरा नहीं हे, मैं सोझ बताथों मैं। भाई नियम हे ते हिसाब से आए हन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमला जो नियम प्राप्त होइस हे, उही नियम में, हाँ, भगवान के, हाँ, कथा में आगेन दाई ददा हो, आपके आशीर्वाद ले बर आए हन, हाथ ऊपर सब लगाना हे। भगवान के नाम सबके मुख से भजन होइस, मतलब समझ जहू मोला, हाँ, सब बोनस मिलत हे का। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। पावन परम पुनीता, भजो रे मना श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो रे मन श्री राम गीता। श्री राम गीता, श्री राम गीता। श्री राम गीता, श्री राम गीता। राम नाम नवनीता, भजो रे मना श्री राम गीता। राम नाम नवनीता, भजो रे मन श्री राम गीता। ओ पावन परम पुनीता, भजो रे मना श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो रे मन श्री राम गीता। भजो रे मना श्री राम गीता। भजो रे मन श्री राम गीता। भगवान के काम में अग्रसर रथे, ओ जीव के उद्धार होथे। भरत, कई भरद्वाज महाराज भरत ल बताए लग गे कि भगवान के काम में अग्रसर रहो। अविरल के अनुकूल। चलो 2 मिनट भजन, ओकर बाद फिर बानी विराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल बोल, वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल बोल, वृंदावन के मैना, राजा राम बोल। हो सिया राम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुहाना, राजा राम बोल। वृंदावन वृंदावन के मैना सिया राम हो। वृंदावन के मैना सिया राम हो। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। दुर्गा मैया की जय। गरियाबंद पावन धाम की जय। आयोजन कर्ताओं की जय। समस्त श्रोता